ओम श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम। अग्निमीळे अग्निमग्निमीळे पुरोहितं पुरोहितमीळे अग्निमग्निमीळे पुरोहितं ईळे पुरोहितं पुरोहितमीळे ईळे पुरोहितं यज्ञस्य यज्ञस्य पुरोहितमीळे ईळे पुरोहितं यज्ञस्य पुरोहितं यज्ञस्य यज्ञस्य पुरोहितं पुरोहितं यज्ञस्य देवं देवं यज्ञस्य पुरोहितं पुरोहितं यज्ञस्य देवं पुरोहितमिति पुरोहितं यज्ञस्य देवं देवं यज्ञस्य यज्ञस्य देव मृत्युज मृत्युजं देवं यज्ञस्य यज्ञस्य देव मृत्युजो देव मृत्युज मृत्युजं देवं देव मृत्युजो मृत्युज मृत्युजो होतारं रत्नधातमं रत्नधातमं होतारं होतारं रत्नधातमं रत्नधातममिति रत्नधातमं ऋग्वेदाय नमः।